नासि हेडलाइंस में शुरुआत नासी पीपल्स पार्टी के सेंट्रल एग्ज़िव कमेटी जो अज इजलास इस्लामाबाद में तलब किया गया है पीपल्स पाटीअ जी सेंट्रल एक्ज़ीकुटिव कमेटी जो इजलास अॼु इस्लामाबाद में तलब कयो वियो आहे पीपी तर्जमान मूजिब सेंट्रल एक्ज़ीकुटिव कमेटी जो इजलास अॼु पीपी जे शरीक चेयरमैन आसिफ़ अली ज़रदारी ऐं पीपी चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी जी सदारत में थींदो तर्जुमान जो चवणु आहे त सी ई सी जे इजलास में हुकूमत साज़ी बाबति अहम फ़ैसिला कया वेंदा ज़रियनि जो चवणु आहे इजलास में नू लीग एम क्यू एम समेत ॿियनि जमायतुनि सां राबतनि जो जाइज़ो वरितो वेंदो ब्रेकिंग न्यूज़ असां शेयर कयूं पीपल्स पार्टी जी सेंट्रल एज़िक कमेटी जो इजलास अॼु इस्लामाबाद में तलब कयो वियो आहे पीपल्स पाटी जे सेंट्रल एक्ज़ीकुटिव कमेटी जो इजलास अॼु इस्लामाबाद में तलब कयो वियो आहे पीपी तर्जमान मूजिब सेंट्रल एक्ज़ीकुटिव कमेटी जो इजलास अॼु पी पी जो शरीक चेयरमैन आसिफ़ अली ज़रदारी ऐं पी पी चेयरमैन बिलावल भुटु ज़रदारी जी सदारत में थींदो तर्जुमान जो चवणु आहे सी सी जे इजलास में हुकूमत साज़ी बाबति अहम फ़ैसला कया वेंदा ज़रियनि जो चवणु इजलास में नून लीग एम क्यू एम समेत ॿियनि जमायतुनि सां राबतनि जो Vartovindo